तब का हाल में भाई सब ठीक बा ना। भाई लोग आज नीलकमल सिंह के एगो टी सीरीज हमार भोजपुरी पर गाना आयल बा, जौन एल्बम के नाम है भाई लोग बदनाम सलाही बा। भाई लोग वीडियो चाहे सॉन्ग बहुत मस्त बा भाई लोग, बहुत अच्छा सॉन्ग बा, सैड सॉन्ग बा गाना नीलकमल सिंह के। और नीलकमल सिंह तो ऐसे भी जानल जाला भाई लोग भोजपुरी में कि सबसे अलग और सबसे हट के गाना लावेला भाई लोग। वो कैसन भी गाना हो, को सैड सॉन्ग हो को चाहे लोकगीत हो को कोई भी सॉन्ग हो को, सबसे हट के और अलग गाना आवेला नीलकमल सिंह के। तो भाई लोग बहुत ही मस्त सॉन्ग बा नीलकमल सिंह के बदनाम सलाही बा, जौन एल्बम के नाम बा भाई लोग। आशुतोष तिवारी के लिखल गाना बा। आशुतोष तिवारी के बारे में के न जानता भाई लोग, तो कितना हिट गाना देवेला भाई लोग। तो हम अब यही कहम भाई लोग कि जाइए अपने लोगन और देखी टी सीरीज हमारे भोजपुरी पर नीलकमल सिंह के गाना, और खूब प्यार आशीर्वाद दिया। अभी भाई 10 घंटा में 1.7 मिलियन व्यू चल गए बा गाना के भाई लोग, अच्छा रिस्पॉन्स मिले था। तो अपने लोगन जाई देखी और खूब प्यार आशीर्वाद दी गाना के। और साथ में खेसारी लाल यादव के एगो गाना के पोस्टर लॉन्च भेल है, जौना गाना के नाम बा शाम है धुआं धुआं। देख के भाई लोग लगता कि वो गाना हिंदी के रीमेक बा। वो भी टी सीरीज हमारे भोजपुरी के गाना बा भाई लोग, तो वो भी बहुत जल्दी खेसारी लाल यादव के आवे वाला बा भाई लोग। वो भी मस्त गाना बा, रीमेक्स और थोड़ा बड़ा लेवल के गाना बा वो खेसारी लाल यादव के। तो भी गाना आई तो के खूब प्यार आशीर्वाद देवल जाई भाई लोग। और एक हाँ, पवन सिंह के भी एक गाना क्या टीजर आयल बा, जौना गाना के टीजर देख के अच्छा लगता भाई लोग। वो गाना में दम बा, धनिया में पनिया जौना गाना के नाम बा भाई लोग। ये गाना भी अच्छा भाई, कल शायद इसे आ जाए के चाहिए गाना के भाई लोग। तो ये कहूँ भाई लोग कि अपने जाई पवन सिंह के गाना आदित्य फिल्म से आवे वाला बा भाई लोग। तो अभी नीलकमल सिंह के गाना आ गए बा सैड सॉन्ग बदनाम सलाई बा। तो अपने लोगन जाई और टी सीरीज पर सर्च करी और देखी और कमेंट करके बताई भाई लोग कि कैसन गाना लागल और कैसन हमार वीडियो लागल भाई लोग। तो प्लीज़ अपने लोगन कमेंट एगो जरूर करम भाई लोग, एक बार देखी और बताई कैसन बा भाई लोग। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज।